पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग पैसा छ डौ ओभरलोड क्यास फ्लो ब्रो भइसके बोर गनी नसकिने भो पैसाको बोट पैसा जडेको कोट मेरो हाँसेर बिताइदे आज भोलिको न सोच केटा पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग धनी ठुलो छोड कुरो मनी कुरो बोल ठुलो भनी डुबो पोल खुलो अनि बुझो सोच कुरो अम्बानीको एन्टिलामा खोलिदिन्छु पेन्टी खाना पैसा यति धेरै सोल्टी कमाए रे सेन्टी भामा आयो पैसा गयो पैसा धेरै आयो थोरै लैजा खायो पैसा हगो ऐसा बेचे आउँछ मोनालिसा स्टिभ जब्स बेटर नट फक विथ मी धेरै गज किनिदिन्छु तेरो अल कम्पनी फेरि म पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग शाहरुखलाई लोन ब्याक सलमानको डोनर म पैसाको गोलमाल बाँडिजेको ओनर म साँच्चीकै भनेको कुरो सुन्दा फेरि ठट्टा लाग्छ चन्द्रमामा जग्गा मेरो धनी पूर्जा पक्का बाचा 5देखि 10 20 150 मस्ती सक्यो ल पर्खी प्रिन्ट हुन्छ पर्सी फेसबुक र इन्स्टा यो ट्विटरको चिन्ता भन कति लाग्छ पैसा यो तिनटैलाई किन्दा पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग बेजोज नि ऋणमा जब छिर्छु मसिनमा भाइ चौधरीलाई सिङ्गै पचाइदिन्छु एकछिनमा मस्किलोनले टेस्लालाई कतिमा पो बेच्ला भन् त्यस्ता मुला किन्ने पैसा बोकी हिँड्छु जेबमा लुई भुइटन जारा यो गुची र प्राडाको उठाउँछु म भाडा सधैँ अमेरिका जाँदा यो एन्ड्रयुको टेट अनि बिली भाइको गेट पनि जोडी मेरो नेट जति पुग्दैन भेट्न नि जेफ पनि बेच कति त्यसपछि पनि अझै डेच कति लाग्छ तँलाई आपुग्न टिकेट जति त्यति पैसा छ ब्रो पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग पैसा तसँग पैसा मसँग আগে ভাগে মন্দ আরে দিবে খেল খুঁজতাম না তোর মনের সাথে বন্ধু আমার মনের মিল করে বলতে যদি আগে ভাগে মন্দ আরে দিবে খেল খুঁজতাম না তোর মনের সাথে বন্ধু আমার মনের মিল কোন কারণে আমার চোখে সুখের স্বপ্ন আঁকিলি পর করিয়া
কত মধুর কথা মুখ লুকাইয়া এই বুকে, আমি নাকি অচল পয়সা কেমনে কইলি সেই মুখে। ওরে কইতে কত মধুর কথা মুখ লুকাইয়া এই বুকে, আমি নাকি অচল পয়সা কেমনে কইলি সেই মুখে। আপন আপন ভাব দেখাইয়া, আপন আপন ভাব দেখাইয়া পরের মতো থাকিলি। পর করিয়া দিবি যদি কাছে কেন ডাকিলি, পর করিয়া দিবি যদি কাছে কেন ডাকিলি। পলক দূরে গেলে পরাণে তোর মানত না, সেই পরাণে দাগা দিবি আমার পরাণ জানত না। হায়রে একটা পলক দূরে গেলে পরাণে তোর